बींदणी बेटा, रोटी पी लावे, भूख लागी। हाँ दादोसा, लाऊं। कठे जाय री बींदणी, रोटी लावे? थने ठा कोनी, आज श्राद्ध है, हाउजी रा श्राद्ध करो रिया हैं। पहले महाराज जिमाड़ो के मारे थाली राखो, पहले कठे जिमाड़े रिया। पछे को भूखा हुता तो रात रा को हरो जी। हाँ, उठ तो न रोटी सीजे। जान के दे, टाइम लागी रोटी में। हाँ, थोड़ीक देर रह नी सके कोई? उठ तो न कानू भूख लागे, कोई काम नी, काज नी ने, हैंग दिन बैठो बैठो ने भूख लागे इनोने। सासू जी, कोई जान के दूं, थे इता हाका करो रिया जो हैंग हुणे रिया। अब जाइन केवा री कोई जरूरत है? वाह बे, थू मने हिकाई? हाँ, हऊ वणा री घणी कोशिश मती कर, लपड़ लपड़ करे री है। जान के दे, रोटी टाइम लागी। हाउजी रे हराद करू री आज, महाराज रे आवा टाइम, महाराज जीमी पछे हैंग जीमी, यूं कीकर जीम लई? वाह, वाह, थोड़ी वार पी जाऊं ने मैं यूं कहतो है, पसे हराद में तो वने भावती खीर घणी, जको खीर वणाई कोई, खीर तो मनी घणी भावे, थोड़ी खीर मनी पी घालजे। ए बींदणी, के दे इनोने, खीर खाई अबे, खीर खावा री उम्र है इनोरे। हाँ, एक तो शुगर ने बीजा न कई कई बीमारियों पालियोड़ी ने नी, खीर खाई। हाँ, जो मारे जीव ने सो दख वे तो हॉस्पिटल लेगो ने पया घालो ने, जो पया फोकट में आता वे, रूकड़ो लागोड़ो वे ज्यूं। हाँ। अरे सासू जी, दादोसा रे तो शुगर अबे कतरा टाइम कंट्रोल है, थोड़ीक पी घालो ला, कोई फर्क पड़ी? थू तो घणी लपड़ लपड़ कर मती, कोई फर्क पड़ी। अरे बींदणी बेटा, अबे थारी हऊ ना कहे तो वा कोई नी है, कोनी खाणी खीर। यूं करजे कि मारे थोड़ो आलू रो हाक ने पूड़ियो खाणी है, एक आधी पूड़ी मनी पी देजे। ठीक है दादोसा, मैं बणा लऊं आपरी। ओए बणा लाई, थने ठा पड़े के नी है? हाँ, बुढ़ापा में अब आलू रा हाक ने खाई जण अड्डा रो कोनी वई, उल्टी हो वई अटे, कुण साफ करी? काम वधावणो है, कोई जरूरत कोनी आलू रा हाक ने पुड़ियन खावा री। अरे सासू जी, थे नी, खीर ही नी खाणी, ना आलू रा हाक ही नी खाणो, ना पुड़ियो ही नी खाणो, कोई नी खावा दो जण आज कोई घर में बणायो हो, थोड़ो घणो तो दादोसा रो ही जीव करी, मन करे खावा रो। हारी उम्र खादा ही से नी, मन वेरे कोई करे। अबे बुढ़ापा में थोड़ो मन ने कंट्रोल राखणो वेवे। हाँ, मन करे, इनोर तो घणी चोखा चोखा चाटा रो मन कर दे, ने इनोर पर लार पर अपन काम में टकणो पड़ी नी। हाँ, आज बाथरूम में जाई जाई भरी वटे ने कुण साफ करी, ने वटे उल्टियो करी ने हैंग कुण साफ करी, अतरे नखरे कुण करी, अतरे देण कुण करी थू बता। अरे सासू जी, रोज रोज थोड़ी खावे है, एक दन री तो बात है, थोड़ो घणो खाए कोई कोनी वेवे। बींदणी, अटी आव। हाँ दादोसा, बोलो। बींदणी, आज हवालडा ओंख वेगी घणी खुली, 4 बजे उठ्योड़ो हूँ, नींद ही को आई नी। जो अबे तो मने भूख लागी ने घणी करड़ी भूख लागी है। तू यूं कर के जको भी हाक लावे वो लाव ने एक आधी रोटी ला मारे ने मैं रोटी खा लूं। बींदणी, विनोने के के आज हराद करो रिया, हराद हाउजी रा। यूं पहला नी खावीजे। थोड़ी देर में पछ को जीव निकल जाई, हाँ निकल जाई। बेवीजे कोनी को, महाराज आई जीमी, हराद तो करा दो। एक तार रोटी रोटी करो रिया, वो ला देन, वो ला देन। अरे वाह बींदणी, यूं कर, तू आगी गरम रोटी नी, ठंडी रोटी ला दे। हाँ, ज्यूं रात रो तो भूखा ही सूता है। दन रोटी, रोटी, रोटी। मन तो समझ में नी आवे, काम तो टका रो कोई करे नी, हैंग दन मासा तोड़े न कोई ठा कीकर भूख लाग जाए इनोने। बींदणी, मैं महाराज ने केवण जाऊ री हूँ, श्राद्ध रो भोजन करन आवा रो। पहले ही कनी कोई घालजे मती, पहले ही ना दऊ री हूँ। हाँ, पर देख लीजे, माकर ती भूंडी कोई नी वेला। हराद वई पर जीम लीजो हैंग, कठी जाए कोनी रे जीमण। अरे बींदणी, थू क्यों उदास वे? वा कोई कोनी, थोड़ी देर पो रुक वे, कोई नी। अबे मने नी थोड़ी भमड़ आवे री है, जको मैं यूं करूं, थोड़ो पानी पो पीऊं, आगो पानी गिलास ला दे, ने कोई दवा वे तो दवा दे दे मने। अरे दादोसा, दवा भूखे पेट कीकर लो, थोड़ो कुछ खाई लो, मैं लेने आऊं, थे खा लो। अबे हऊजी तो बारे गया, वनोन कोई ठा नी पड़े, जब मैं फटाफट लाऊं, खा लो। ना, ना बींदणी, थारी हऊ वंटी घणी है, मने ठा है, जाणू है ना लखण, जदी थारी नी दादिया हऊजी गी है, कोई कहूँ, मैं तो अतरो दोरो वे गयो हूँ, कने कहूँ, अब कुण कहे, हुक दुख री बात करा नी, हैं? बा लाण घणो ही ध्यान राखती, केवा री जरूरत नी वेती, टाइम टाइम माथे रोटी लावती। अबे मो वडेरा पहला रा मिनख, मो तो उठता ही रोटियों खावता, अबे थोर तो नाश्ता करो न रोटियों न पसे मोड़ा खावो, मोन तो उठता ही भूख लागे, वेगा उठ जाता। जको अब कोई करूं, भूख करड़ी लागी है। बाकी अब थू कोई कर मती, यूं कर, थू थारे जान काम कर, थारी हऊ देख ली, अब थू मने लान दीदो है, तो पछे थने कितनी भूंडी बोली। तो ही दादो सा, थोरे कोई खावा रो मन है, थोने जो भावे जको मने बता दो, मैं आज बणा दूं थोरे पसंद रो ही। ना बेटा, सही के थारी हऊ, अब बुढ़ापा में कोई पचे थोड़ी, अडारो वई न उल्टियो वई न, थू ऊपर कोई कोनी बणावणो मारे तो, सिंपल रोटी हाग ला दीजे। ए दादो सा, वे जाई तो वे जाई उल्टी, मैं साफ कर दूला। थोने जो खाणो वे वो बोल दो आज। ए बीनणी, थू अजे अठे ऊभी है, महाराज ने केन आई गई, वे तो आवता ही वेला, काम कर वेला। सासू जी, बुरो मानो तो भलो ही मानो, बाकी एक बात कहणो चाहूं, थोरे अनी हराद कीधोड़े कोई काम रा कोनी, हैं? जीवता बैठा थोरा होरो जी, वणन तो थोन खवाणी जे कोनी टाइम माथे, इता हुणा हुणा ने देवो, हैं, रोटियों टकड़ाई, ने वेरे को के मैं हऊजी रा हराद करूं, वे मरियोड़ा को खाई खीर ने पूड़ी ने बीजा ने, हैं? होरो जी कियो थोड़ो दादिया होरो जी के मारे खीर ला दे, जको थो कहो के यूं ने व्यूं ने कतरा ही अडारा करी ने वो करी ने, है जण पछे वे मरियोड़ा है वणोर क्यों हराद करो हो? जीवतो ने तो खवाणो पहला, बैठा जणो ने तो। आ एक दुनिया री अलग ही रीत निकली है। माँ बाप जीवता वे जद तक तो रोटियों देवता जोर आवे, पाणी रो लोटो भरने को देवे कोनी। ने मरियो पछे ते खीर जिमाड़ो ने हलवा जिमाड़ो ने पुड़ियो जिमाड़ो ने कहे के लो मो श्राद्ध करो माँ बाप रो। अरे कां ना श्राद्ध करो थे, जीवतो ने तो थोड़ो कदी खवाणो पूछो, कदी गाबा लान दो नवा, है कदी बैठ ने बात करो। हाँ, जीवतो ने तो थे बोलावो ही कोनी, कोई खावा नी कोई दो कोनी। ने मरियो पछे थे सोका सोका जीमण जिमावो। ए श्राद्ध रा तो नाम है ने श्राद्ध रे नाम माथे खुद ही जीमो हो। हाँ, बणावो हो थे जको। वाह बीनणी, तू केड़ी ज्ञानी है के देख ली, घणो ज्ञान झाड़ मती। हाँ, गलत कोई कियो? बुढ़ा ने उनको नी हदे तो नी खवाड़नो एड़ो। हाँ, तो इत्ता चिल्लाई ने हाका करने केवा री कोई जरूरत है? दादो सा ने केड़ो लागे, थे होसो के नी होसो थोड़ो घणो? हैं, काल दन थे ही बूढ़ा वो, थोरे ही मन में आई, थोरो ही कदी कदी जीव करी के कदी मैं ही थोड़ो मीठो खा लूं, कदी मैं ही सब्जी खा लूं, पूड़ी खा लूं, हैं? जण पछे थोन नी दई, जण थोरे जीव केड़ो बळी। सासू जी, दादी हाऊजी तो अबे रिया कोनी, थे श्राद्ध करो न भले मती करो, विनोन तो कोई मिले कोनी, वे आवे कोनी थोरे जीमा ने। जको थोरे हमें बैठा है थोरा होरो जी, वनो ने खवाणो पीवाणो, वनो रो काम आई खवाणे पीवाणे। पछे गियो पछे को थे श्राद्ध करो ने जिमाड़ो ने कागला जिमाड़ो ने वाह वाह, बैठा जी नोन तो जिमाड़ो। थोने अजे ठा कोनी पड़े, जदी थोरे हाथे बीती जी के जणे थोने ठा पड़ी। दन तो आवे रिया दौड़ियोड़ा, थोरी बुढ़ापो आई ने पछे थे ही कहीजो के मारे ओ खाणो ने वो खाणो, जण मैं यूं ही कहूं के ओ हाँ हऊजी, हदे कोनी, खाजो मती थे। बीनणी, आज तू मारे आंखें खोल दी, मारे ती गलती वेगी बीनणी। अबे तू जा ने पहला होरो जी लेने आव, तो मस्त खीर पूड़ी ने सब्जी ला दीजे थोड़ा थोड़ा हैंग। हाँ सासू जी, अबे बात वी है। पहला जो बैठा है विनो ने जिमाड़ो। इतो टाइम वियो दादो सा केवे रिया के मने भूख लागी भूख, ने मारो घणो ही जीव दुखी जे, बाकी थे देवा नी दीदा। अबे मैं लेने आऊं फटाफट दादो सा रे खाणो। तो आप सब लोगों ने वीडियो केड़ो लागो कमेंट करने बताजो, ने वीडियो ने आगे ती आगे शेयर करजो।